जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। चोर हा हाई टेंशन टावर ला काटिस। कोरबा ग्रामीण सहित अंबिकापुर, बलरामपुर, कोरिया अउ सूरजपुर म सप्लाई बाधित। मध्य प्रदेश छत्तीसगढ़ बॉर्डर म वन विभाग ह कर दिस फेंसिंग, दूसर जानवर के अभी आना जाना होइस बंद। नवा रायपुर के प्रभावित किसान के अनिश्चितकालीन धरना, एनआरडीए कार्यालय के करिस घेराव। बैठक के बाद बोलिस सीएम भूपेश बघेल, बड़े आयोजन सभा म रोक लगावव, संक्रमण बढ़े ले लग सकथे लॉकडाउन। केशकाल म गोविंदपुर के तीर बनही प्रदेश के पहिली 2.5 किलोमीटर लंबा सुरंग। धार के बालाजी साबुन फैक्ट्री म ब्लास्ट, अवैध तरीका ले गैस सिलेंडर रिफिलिंग के दौरान होइस हादसा, 40 गैस टंकी जब्त। मुंबई म कक्षा 1 ले 8वीं तक के सबो स्कूल 31 जनवरी तक बंद। कोरोना संक्रमण के रफ्तार ला देख के बीएमसी ह लीस फैसला। जम्मू कश्मीर म सुरक्षा बल ला मिलिस बड़े सफलता, लश्कर के खूंखार आतंकवादी सलीम पर्रे ला करिस ढेर। रायगढ़ बिलासपुर ले मंगवाए गइस फोर्स, तोड़फोड़ अउ पुलिसकर्मी ऊपर हमला म 400 ऊपर एफआईआर। कोलकाता म 100 ले अधिक चिकित्सक कोविड-19 ले संक्रमित मिलिस। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।